पर स्याणे माणस न्यू कह्या करै सै, बेटी के घर माँ का आणा हो सै दुख बीमारी में। हे मेरी लाडो, मैं आऊंगी, तन्नै बिसर ना रहण द्यूं। बोलण लाग रही हूँ मैं। के सही बोलण लाग रही सै तू, हैं? फिर के आग पड़ रही है? उन्नै नू कोनी दिखता के टाइम चाल रहा है, के नहीं? ये सै ना तपर तपर मारण लाग रही कि मैं बोलणा बालणा सिखाया था कि ना, मार दिए थे कि ना तेरी माँ नै, तेरी सासू सूं। ना, ना, थमनै सिखा राख्या, मेरे तो रोटी पोणी थमनै सिखाई आड़ै आए पाछै। एक बात बता, जो बात तू ये उल्टी सुल्टी बोल के बताण लाग रही सै, साफ साफ भी बता सकै सै, के बात सै? ममता के दो दिन हो गए मेरे धोरै फोन आवै, उन्नै नू बेरा है के टाइम चाल रहा के नहीं, क्यूकर फौजी उड़ै दुखी हो रहा, उसनै अपणे भाई की कोनी दिखती के? इब उन्नै अपणे बाळकां का आज ए ब्याह करणा है, आज ए भात भरवाणा उन्नै म्हारे पै। स्याणे बाळक हो जाया करै ना, हर एक माँ बाप नै चिंता होया करै सै। अर फेर उसका भाई फौज में जा रहा सै, या तो ले बहुत अच्छी बात सै। हर दुनिया के लाल जा रहे सै, ब्याह शादी थोड़ी टाळ हो सै। टळ सकै है माँ, थोड़े दिन पाछै भी हो सकै ब्याह। ये तो के हो गया, आ जाएगा छुट्टी, छुट्टी ले लेगा ब्याह में तो। माँ, किसी बात करै है, कौन छुट्टी दे देगा इब उन्नै? पर लड़ाई छिड़ रही बॉर्डर पै, तन्नै कोनी बेरा के? लड़ाई छिड़ रही सै, मन्नै भी बेरा सै। हर रही बात, इतना गर्व सै मन्नै, मैं फौजी की माँ सूं अर मेरा बेटा जीत के आवेगा। माँ, बात हार जीत की कोनी, 10-10 दिन तो फोन आए ना हो जाए तेरे छोरे के, क्यूकर इन चीजां में मैं शादी ब्याह नै देख लूं? एक माँ का लाल कोन जा रहा उड़ै, बॉर्डर पर बहुत सारी मायां के लाल जा रहे सैं, अर बहुत सारी लुगाइयां के लोग जा रहे सैं, अर बहुत सारी भाणां के भाई जा रहे सैं। जब सारे नू सूख सूख के मरेंगे तो वह क्यूकर जीतेंगे? माँ, एक बात बता, हम तीन भाण सैं, म्हारा एक भाई है, उसका ब्याह था, मैं उसमें भी कोना जांदी, अब वो भी आगे सरका दिया हमने। बेटी, ये तो सब कहण की बात सै, अक हम आज काम कोनी करां, हम तड़कै करांगे, हम परसों करांगे, ये तो ऊपर आळे के हुक्म हो सै ना, आपां तो कठपुतली सां, उसे टेम होया करै वो काम। हर ब्याहण रात, हर मरण रात किसे की टळी सै? माँ, तेरी ये उल्टी सीधी बात मेरे तो समझ में आवै कोनी। अर अपणी छोरी नै फोन करके कह दिए, वो ब्याह नै आगे डिगा लेगी, कितै ना बिजली पड़ती उसके बाळकां पै। मेरी छोरी तेरै जेठ ना लागदी, अर फोन तेरे धोरै सै, मेरे पै फोन कोन्या, अर तेरी हिम्मत सै तो तू उसनै कह दे। मेरे धोरै इतना टाइम कोनी कि मैं गेला माथा मारूंगी, मन्नै तो और भी काम है, अर मैं तो घेर में जाऊं। मन्नै तो नू लागै सै अक इस गाम में, साबत गाम में तू ए सै एक कमावणी, और तो सारी निठल्ली बहू आ रही है। ए माँ, तन्नै तो ये बात आवै। ए क्यूं बिना काम रोणा गेर राख्या सै? अगले ब्याह तो गए, बाळक स्याणे हो रहे सैं उननै, तेरी खातर टाळ करेंगे। राम राम ताई। हाँ, राम राम बेटा। हाँ जी। और ठीक ठाक सूं बेटा मैं तो। अच्छा, वो बुढ़ापा पेंशन बणा है। अच्छा रे। हाँ, और वो किमे कागज पत्री पहुंचा दो। अरे बेटा, उड़ै धर्मशाला में बणावै सै के? हाँ, उड़ै धर्मशाला में बणावै है। अब तो मन्नै दे दो, मैं दे दूंगा, फिर अंगूठा लगाइयो आप। तो मन्नै नू बता, वो के के कागज देणे सै, अर तन्नै दे दूं तो तू कोन्या करवा दे के? कागज तो मन्नै दे दो, फिर अंगूठे लाण जाणा पड़ेगा। आजकल यो मोदी नै ऑनलाइन वाला काम कर रख्या है। अच्छा रे। हाँ। भाई देख, मेरी बात सुण, 1-1.5 घंटा पाछै आ जांगी मैं थारे घर नै। हाँ। अर तन्नै उड़ै तै बुला ले जांगी। अर बेटा, तू मेरा पिलसण आळा काम करवा देगा तो ना? करा दूंगा ताई, ना टेंशन लेवै। 1000 रुपये दूंगी मेरे बेटे नै। ना कि मन्नै पीसे पासे तो मन्नै काम का ही काम सै। अरे के हो गया, इसा ए मेरा बेटा तू सै, अर इसा ए वो सै, के फर्क पड़ै सै? ठीक सै ताई, पहुंचा दिए। अरे, मन्नै एक बात और सुणी सै। हाँ। नू कह सै वा पिलसण तो इब किमे ज्यादा बध रही सै। किमे नहीं, थोड़े बधे हैं, 250 रुपये बधेंगे। 250 तो घणी ए सै बेटा, 250 थोड़े से के। बता, कई जगह काम आवैंगे। 250 का तो एक सूट ले आऊंगी, 12 महीने पहरूंगी। और ताई, न्यू तो है। तो ठीक सै बेटा, चाय बनवा दी तेरी खातर? चाय कोन पींदे ताई। क्यों रे? इब और काम सै मन्नै थोड़ा। अच्छा बेटा, ना कसूता धर्म होगा, गाम में कहिए सै, जहर हो सै, शांति सै, सुख देई सै। देख, इन बुढ़ियां का तू जाके नै यो काम करवा देगा ना, निरा आशीष देंगी। तो चाह ली, वो कह के आया था उससे भी। हाँ रे, उस पै चाल्या भी ना जांदा, दे लोटा खातर किसी तावली चली गई है। बोतल लेगी, गल है। भाई, करड़ा काम हो रहा सै। तो ठीक सै बेटा, आऊंगी थारे घर कानी, हैं? अच्छा, न्यू बता, तेरी माँ इब किसी सै, ठीक ठाक सै के? माँ ठीक सै, वो थोड़ा, हाँ, वैसे दिखणा कम हो रहा है। भाई, मैं भी आंख बनवाऊंगी। मन्नै भी दिखण तो कम लग गया। बनवा के ल्यावांगे उसकी भी। बेटा ठीक सै, सेवा करिए। ले जांगा उड़ै। अरे मेरी भी बनवा लिए, उसका गैल है। ले चल लूंगा, ले चल पड़ी ताई, कोई आंट कोनी। और बेटा? थोड़ा सही डॉक्टर है। इब तन्नै बेरा तेरा भाई तो फौज में रह सै। हैं, उसनै टेम कोनी, तेरे गैल ले चाल पड़ूंगी मैं भी। ठीक सै, कल चाल पड़िए। भाई देख, सेवा करियो तेरी माँ की अच्छी। ना, सेवा करांगे ताई, और तेरी बहू भी बहुत सेवा करे है। चलो ले बेटा, हाँ। भगवान घर की सै। घर की सै। भाई, बहू तो म्हारी भी भतेरी आच्छी सै। माड़ी ही वा न्यू कह्या करै ना, बोल्या वो बकरा, बकरा न सै ना, हाँ। बढ़िया चारा धर की, our new राखै, खागा के मारूं, हाँ, खागा, खागा के मारूं, खागा के मारूं। म्हारै थोड़ी सी इसी सै भाई, हो जाएगा गुजारा। हो जाएगा टाइम पास। ठीक सै बेटा। और? तो मैं कितनी बार में आऊं? आ जी ताई, आधे घंटे में। ठीक सै बेटा, तू चल। चल लूं इतना। ठीक सै। देख, किसा भाग आला छोरा सै, हैं? ना इसनै के पड़ी, कितनी बूढ़ियां का ध्यान राखै सै, इसनै परमात्मा घणा ए देगा। ले, देखूं सूं चिंडाली के करै सै। हे भगवान, करिए भला सबका। ए, चाय की घूंट बणा ले ना। अरे मिस्त्री जी, हाँ जी। मन्नै कह्या था एक पड़े थोड़ी बहुत देर आराम कर लिया रो मेरे यार। कुछ काम तो करना पड़ेगा जी। काम तो करना पड़ा फिर मेरे यार, गर्मी से दिखी तो रे। काम नहीं है जी म्हारा गर्मी का तो। अच्छा चलो ठीक सै, फिर मन्नै कह्या था कि ठंडा ठंडा मंगा दूं। ना जी, नींबू पानी मंगा दो जी। नींबू पानी पियोगे? एक बात सै भाई, मिस्त्री सै तो समझदार, आजकल ठंडा चलन। के बातें लाग रही हो आप? बातें के लाग रहे हूँ, मिस्त्री काम लाग रहे, इनको दिमाग में ठंडा ठंडा मंगवा दो, नींबू पानी मंगवा दो। मन्नै चाह पुचाई थी इन खातर, ठीक सै। अरे इन्नै काम कर लेने दिया कर, थोड़ा बहुत सांस भी लेने दिया कर। मिस्त्री मन्नै बात कह दी, म्हारा सांस रुक जा भाई। किमे काम करण देना बात नै, तो खुद तो काम करता नहीं, अपना एक कान हो ले, इन्नै किमे काम करण दिया जा। तेरा भला हो जे, तेरा साबत गाम सलूट मारै, बाबूजी राम राम है। अरे यार, न्यू कह किमे काम नहीं करता। अरे मैं किमे काम का कोनी। यो ना बस का आपका। ठीक सै, कुर्सी आला कर सको हो, आ जा, कोनी गाम में खड़ा रहेगा, खामखा ए बीमार हो गया, खाम मन्नै परेशानी उठानी पड़ेगी। अरे इन्नै काम कर लेने दे, अच्छा। इन्नै मैं आप संभाल लूंगी। ठीक सै भाई रे। ठीक है। नींबू पानी पहुंचा दियो जी। हाँ, नींबू पानी पहुंचा देंगे। आज नींबू ना, मैं पहुंचा दूंगी, आप पहुंचा दूंगी, चल। चलो ठीक सै, आजा। मैंने कह्या था नींबू पानी की कहा अगले। पुचवा दूंगी, चाल घर तो चाल। पुचवा दूंगी, उस क्रेडिट कार्ड तो पुचवाऊंगी। हिमांशु आप दे जाएगा। हिमांशु आप दे जाए। कौन है? हाँ, ममता, ठीक है? ठीक है भाई। राम राम। नमस्ते, नमस्ते बेटा, नमस्ते। राम राम। ए, राम राम, चिड़िया तो आए। के बात है, शरीर में खुआ करे कि नहीं तुम? और के खुआऊं भाई, सारे खावे हैं, वो या खावे है, अर किमे ना किमे फालतू में घीटे है, अर फिर भी हाल देख ले। ना वे ममता, मन्ने नहीं बेरा। हाँ। छोरी में दो बात देख ले। दो बात? मैं आप तो बोल ली, राम रूमी कर ली, मेरे तो बोली भी हो, मेरे कान लखाई भी हो। ममता, के करण लाई है कि मैं 100-50 तने दे दे, वो खो खो तू। कर ले बात। इतना इतना बह लग गए कि भाभी का ना। बह तो लग गए बे। शिकायत करा बिना मेरा गला क्या न लगे थी। ना, ना, इसी तो कोई बात कोनी। भाई तो फिर भी बाहर पाऊंगे, भाभी तो फिर भी कुआड़ खोल देंगी। ये तो हाल घड़ी तो इग्नोर कर दी भाभी। ए, क्या करूं भाभी, मैं इनमें उलझ गई। अरे यो फिर तने बेरा ही है। ममता, नु हाँ। आज क्यूकर चक्कर मारे, छुट्टी पड़गी बात नहीं। हाँ, पड़गी। और? तेरे भाणजे का ब्याह है, बात इसका? आई सूं। और? अरे? ये तो मुच्छा वाला हो गया। मुच्छा वाला टाइम सिर तो होएगा। एक तैयारी कर ले बात की। हैं? बात लेकर ना जाना। ना बे, बात की खूब आवा है, जमा राजी हो के ना। फिर? और ममता है, मन तो चेजा ला रखा था, मैं तो सोचा ममता के सारा लाओगे, मन्ने के मेरा ममता खर्चा करवा। आई, आई, सही हो गया, आगी तो तोता बंधवा दिए छोरी पर। और आयो, की? तोता बंध दी। तोता तो मैं तारा हूँ टांग दूंगी, क्यों बात आए? हैं? ये कोई नहीं भी। ए बे, मैं बताऊं, छोरी आंदी है तो के तोड़ा आया करे। हैं? ना, या बात तो भाई तेरी हाँ, तो सियाणी फिर? से। हैं? अरे मैंने को था, छोरा का तो से ब्याह। ऐ छोरी ने छोड़ जन चेजा लाए, थोड़ा बहुत की मैं काम करवा देगी। भाई, या इट्टा तड़ा तो बजेगी। या पहले के कहे, ना मामा, मैं ना रहूं, क्यों, के बात है? छोरी, अब छोरी काम करण क्यों है? काम कराओगा तो सुन ले। तो छोरी तो काम में करे आ रहे ममता। भाई, वो बखत और था रे, तेरे मेरे वर्गी चाचे ताऊआ की दीखगी तो भी नु सोची ला, भाई का जोटा लगा मरवा दिया, ये पहलड़ी औलाद कौन रह रही? हाय, हैं? के बात है? काम कौन करवाओ तुम? क्या था? जी लिकड़ जाए तेरा। बावली छोरी काम करे। मेरी बात सुन, तेरे दो सूट लाऊंगा बढ़िया, 1100-1100 रुपये वाले। सूट ना पहरो मामा। ले, सूट पहर दे कोनी ये। ये सुतनी सी उलझा ले हर चल मेरे भाई। मैं तो कहूँ थी, यो के तो सांग पहरया है। हाय, ये अच्छे लागे तने? और क्या? ना बे, सूट साट पहरे रो अच्छे लागे। और नु को था, वो काकी तो फोन फान करया से करी तने? भाई, फोन फान तो करे रखा था। फिर? और नु है तने बेरा है उसका बहू का तो। वा तो किमे फोन पे तो नुए माँ ने कहंदी सुणे थी किमे किमे। हैं, मखा भाई, वा ए बात सै, यो बात का तो सुण है, चाहे कोई रो के करो, चाहे कोई हंस के करो, जाके तो एक बार बाहर ना खड़ी होवेंगी। ना बेबे, न्यू नहीं, न्यू कहा कर। इबे तो काकी सै, और दूसरी बात भाई फौज में है, बहू सै, या राजी रजा तै बोला बतलाओ तो ठीक सै ना, काके तै इसी कोई जरूरत भी कोनी इसकी। ओ, देख भाई, वा ए बात सै, इबे तो भाई धोरे भी फोन कर रहा है, ठाया कोनी। हाय, उड़ै तो लड़ाई छिड़ रही, पता है। भाई ठाया कोनी फोन, दिखा, देखूं हूँ एक दिन में, दो दिन में जिसी बात होवेगी, जिकर तो उसने करूंगी। इसका भाई भी जा रहा फौज में, हरियाणे भुंडा मुंह रखा है, मैं न्यू कहूँ बावली भुंडा मुंह क्यों रखा करे? ए भाभी, भुंडा मुंह के राखणा है, वा ए बात सै, अपणे बरगे जिद ए आड़े चैन तै सोवै हैं, जिद वे बॉर्डर पे खड़े हैं। अर बहुत वा ए बात सै, बहुत बड़ी बात सै या। अक तम वा ए बात है, फौजियां की भाण कुहाओ हो, हैं? ठीक। देख, क्यूकर कर लिया इब, हैं? के कर लिया? या छोरी कितनी समझाण लाई, ये सारी समझ में कोनी तेरे। अरे भाई, इब लग या मन्ने उलाहने दे थी। हाँ। इब इसका उलाहना हो रहा, इब इसका न्यू हो रहा, आगे ना जागी कि हमारा कानी सरकाई, कदे चाह पाणी मांग ली। ना, ना, चाल घरां चालांगे, गाम में क्यों खड़ी कर राखी छोरी थमने? तो डर गई खर्चा तै, हम कोनी डरते, समझी, और एक बात बता ममता, इन्हें बकवास आवे है। भाई का नाम लिया पाछे किसे तै लगा ले, तेरा आला तै लगा ले, मेरा आला तै लगा ले। ना बे भाभी, मेरा आला तो जा रहा है ने, मैं तो न्यू कहूँ बस मालिक, वा ए बस किमे ना हो, अर चाहे ने दिन रात ड्यूटी करया जाओ, एक फौजी कुहाणा बहुत बड़ी बात होवे भाभी। इसने के बेरा मेरे भीतर में मेरे भाई का नाम आन दिए, क्यूकर मतलब कालजा में कुलमलेटी हो जा है। बता भाई, इसा काम सै इसका तो। या कुलमलेटी ना हो जबे तो मैं तेरा भाई का नाम लिवाऊं हूँ। ठीक सै भाई, हाँ। चलो रे, काम हो रहे हैं। हाँ, आज घर कान चाल एक बार। कोई बात कोनी, मैं फेर आऊंगी एक बार। ना, भेली लेके आ रही है छोरी, जाण दे सीधे। पहला इसी आ रही है। चलो, ये आ जा। इसका तो न्यू हो रही है, कदे मामा काम करवा ले। थमने बेरा कोनी के इनकी बन्नो का। माँ, माए। हाँ, ये बेटी आ गई। आ गई है माँ। नानी राम राम। हाँ, राम राम बेटा। और ठीक है नानी? बैठण दे बालकां ने। जमा ठीक सूं बेटा, मैं तो। बैठ जा बेटा। तमने देख के और भी राजी होगी। तार दे बैग ना तो। हाँ, ये तू भी बैग इस छोरे का लाद के ले, इतना बोझ तू लिया वर कर गई। ब्याहण जोगा हो रहा है, तड़का ना बहू ने लेण जागा, जिद भी मन्ने ले जागा के बैग ढोण ताई। पहले राम राम भाभी। नमस्ते। राम राम। ठीक सो के? कद आई तू? इब्बे आ गई। के बात है? न्यू क्यां तै हो रही है? ना, फोन फान भी ना कराण तै पहले। क्या ए छोरी राम राम करण लाग रही। कर तो ली फिर। मन्ने करे यार माँ तो फोन, माँ तन्ने बताई कोनी। ए बताई थी, फिर वा ए बात है। माने तो बताओगी मन्ने। आए भाभी, के बात होगी? तू तो आन तै उलाहने देण लगी है। तो माँ तन्ने कौन सा मेरे तै बता दी थी अक छोरी आवै आज? आई सै राजी खुशी, किमे प्यार प्रेम तै बोलणा, किमे बालकां के लाड कोड करणा, वो तो तन्ने आवे ही कोन्या। ए माँ, कोई बात कोनी। ना, मैं तो कुछ ना आया आज थी। तो वे डट जे भाभी की माँ, क्यों आगे वा ए बात सै राड़ बधाण लाग रहे हो? ए बेटी, क्यों राड़ बधाण लाग रहे सां? न्यू बता, तू सै ना, के के ले आई, सारे के कुंजे र वो गोले र सारी चीज ले आई सै ना? सारे ले आई मैं तो। तेरे ताऊ वाले सै ना, तेरे चारों भाई राजी हो रहे सैं, अक ममता के ब्याह में जावांगे हम। हाँ, ममता का ब्याह कोनी। के को? हाँ, ममता है का कहेंगे, वो तो ममता के जावांगे। मतलब ममता भेली लेके आई है? हाँ, भेली लेके आई भाभी, के बात? माँ, मेरी तेरी बात तड़के होई थी, नाटगी थी और मैं, फिर भी तू नहीं मानी। माँ, नाटगी थी? के मतलब है? मतलब तो माँ तै पूछ, माँ ने बुलाई है, मैं तो नाटगी थी, और फिर भी तू मुंह ठा के आ गई आड़े। भाभी, मुंह ठा के आ गई का के मतलब है? मतलब यो है, जब मैं नाटगी थी तो तेरा के हक पड़ा था आण का? क्या तो कोनी पड़ा था? इब्बे मेरी माँ बैठी है और तू बोले किस बल है? माँ बैठी है तो हम किमे नहीं लागते, म्हारी किमे नहीं चलती इस घर में, भरवा ली फिर माँ पे ही बात। आए, छोरी आई सै, इसकी तू can तारण लाग रही, तन्ने शर्म कोनी आंदी कि तेरे बाप का घर सै यो? बाप का घर, घर तो यो मेरा भी सै, और लोग कमाओ मेरा, उड़ै उसने एक एक मिनट भारी हो रही है। के बात? तेरा ही लोग कमावे है? मेरा भाई और इस माँ का बेटा ओड़ा छिक्की बनावे है, अक मोड़ बांधे है। इसी भाई की आवे ना, तो शादी तू इब ना टेक कर, दो दिन पाछे भी हो जाता है ब्याह। मेरी बात सुन, ब्याह टेकेड़ा किसे का टळ्या कोनी, अर ब्याह इब तै ना टेक राख्या। रिश्ता करे 1.5 साल हो गया, अर ब्याह टेके 4 महीने हो गए, अगले कै दिन डटेंगे? या जंग तो ईब छिड़ी है, अर तू इसी उल्टी बात क्यां तै करे है? टाइम पे भाई भी पहुंच लेगा, ठीक है? ना पहुंचेगा तो? ना, क्यों कोनी पहुंचेगा? तू इसी आडी बोले क्यों है? इब उसने 2-3 महीने कोई छुट्टी ना देवे उड़े। भला हो। ता तो किमे घणी ये मजिस्ट्रेट लाग रही सै उड़े, तन्ने तो किमे घणा ज्ञान हो रह्या सै, हैं? ए आई नै कोई पाणी देणा, गाम में आई सै छोरी, किमे पूछणी, कै दिन ब्याह के रह गए, के कुछ करोगे, थारे टीचा में के लेके आणा सै, वो बात तो गई आई होई। मन्ने कोई मतलब नी, किसके के हो रहा के नी। Our new ऊपर तै हो कै आओगी तो मैं कोई चाय पाणी ना बूझूं। एक बात बताऊं, आज मैं आई हूँ इस घर में, तड़के नै तू भी जागी तेरे पीर में, अर जिस तेरी भाभी बरतेंगी तेरे गेल यो, जित तन्ने बेरा पटेगा। अर बात सुण, जितनी चौड़ी हो रही है ना, ओ हीरो, इब्बे मेरी माँ बैठी है, मेरा जी करेगा जिद आऊंगी, मेरा जी करेगा जिद जाऊंगी, ठीक सै? अर अपणी गठड़ी नै करड़ी करके राखिए। माँ, जिसी या बुरे टाइम में म्हारी गेल कर रही है ना। क्यां तै है बुरा टाइम? नौकरी पे जाणा, ड्यूटी करणा, इन्हें बुरा टाइम कह्या करै? अरे जिसकी शकल सुथरी ना हो ना, वो माणस बात सुथरी कर ले ना, तो वो सौ ढब का हो जाया करै। पर म्हारे तो ना उस बळ की, ना उस बळ की, के सांग ल्या दिया यो? एक काम कर, जो सुथरी है ना, उन्ने पे बात भरवा ले। अरे झोले ठा कै उड़ै चली जा। ए मामी, कई देर हो ली तन्ने बोलदी नै, इसा बात की जरूरत कोनी, करड़ा करके राखिए अपणा बात नै। चल माँ। और माँ, कोनी जरूरत इसा बात की। चल। वाह भाई वाह, माँ तो माँ, बाळक उसतै भी तेज, कति सिखा के ला रहे इन्ने। हाँ। अपणे जाके बोलणा क्यूकर है? ए, लारे लारे करे, चल जा भीतर नै। अपणा आपे कर लेंगे हम। लगा रखी है, आ जा अड़ै मुंह ठा के। और तेरे बाप नै भी रजिस्ट्री करा रखी है। मुंह ठा के। निर्भाग, लागी रोणा गेरण नै। जणु इसका बाप नै रजिस्ट्री करा रखी सै ढूंढ की। माँ। न्यू ना बेरा अक भाई भागवान घर में आया करै धी बेटी तो। आ ली मैं तो। ठीक है। कड़ै बेटी वो बैग दे मन्ने एक बार। यो ले माँ बैग, अर इसमें सै बेली। ठीक सै बेटी। अर मार दियो इसका माथा में, भाई धोरै मैं फोन करूंगी। भाई बात है, उम्र लगाओ मेरे भाई के। अर मन्ने बेरा है, जिसा भी होगा, अल्लाह सुक्का वो पहुंचेगा। ठीक है, चलो बेटा। ना बेटी, इब ना जावे, चाय पाणी पी के अर रोटी राटी खा के ए माँ। अर भात गुआ के सांझ का चली जाइए। छिक ली मैं तो, अर खूब खा लिए गुलगुले। यो रही तेरी भात की गठड़ी, अर खुलवा लिए, अर तेरा यो गुड़ बांट दिए। चलो बेटा। ए बेटी, चाह तो पिए जाओ। अरे देख, छोरी आई थी, हैं, भात गुआवां अर लुगाइयां नै कह के आवां अर सारे सोण शास्त्र करां अर दई देवता के गीत गावां अर सत्यानाशण नै गळ में घल की छोरी, भेज दिया धम्मे ही। कोए बात ना बेटी, न्यू कहा करै। अर नंदी का के भाई था, अर देख किसा रंगीला भात भरया था कृष्ण कन्हैया नै, अर तेरा भी जरूर भात भरया जागा बेटी, चिंता ना करिए, सबका राम रुखाळा सै। के बात है, के कर लिया इसका? के कर लिया बापू इसका? बड़ा दिया आगले नै एक नै। आगले नै? हाँ। तन्ने क्यों बड़ाई? बापू, मैं के टीका चलाऊं सूं। अच्छा, आगला पी रहा? पी रहा, पी रहा बापू, सिगरेट पाओगा। फिर एक काम कर, तू बाहर चला जा। और तेरी मम्मी देख लेगी तो सौ माओगे, मैं न्यू कह दूंगा, आड़ै हवा पड़ी। देख लेगी के? के कर आए हो? हैं? और मेर लेण लाग रहा इसकी। माँ, करूँ था के, आगले नै मैं मारी। आगला में गलती काढे जाओ, आप आळा की गलती कोनी है। माँ, जो मेरी गलती होती, मेरे के चोट चाट को लागी पावे। अपणी गलती कोई ना बतावे। अरे हिमांशु तो कदे बतावे ही कोनी अपणी गलती। अरे चोट चाट की सच्ची चोट तो ना लगी तेरे किते? ना बापू, के जरूरत है चोट की, थामने मोटरसाइकिल आच्छी लागे है। मोटरसाइकिल अच्छा कोनी लागदा, हमने तै भी अच्छा लागे है। फिर यो हाथ फूटे पड़े, यो कोनी दिखे तन्ने? देख, यो सूज रहा है तो। फिर मैं तेरी भलाई खातर धमकाऊं हूँ तन्ने। तै ना थोड़ा तेज चलाओ हिमांशु, मैंने कई बार तेरे गेल बैठ के देख लिया। आड़ै दर्द हो रहा है। बिच्चा क्यों बाबू? मन्ने दिखा। हाँ, तू कित लाग रही? ये माँ, थोड़ा मुस गया था। तेरा बाप बावळा है, मैं बावळी कोनी। एक काम वो कर। आवा तेरी बातां में, मैं ना आंदी। एक काम कर, हल्दी और दूध थोड़ा गर्म करके दे दे। और माँ घी भी गेर ली। थोड़ा घी गेर दी सो। थम बुढ़ाओ तो नहीं हो, कड़ै लाग रही चोट, चोट? अरे अंदरूनी चोट सै, तन्ने कोनी बेरा पटै। बिगाड़ दिया यो। भीतरला में चोट लाग रही सै, जा ल्या दे, जा। जा लिया। कोसे कोनी मानना मेरी तो। हाँ। मैं नाना गया ही थी। और ये बदला भी कोनी है तो। ना, बदल तो देखे, करके बात देखी। कर रखी है बात, ये तो डांटे लागे। मैंने बता, तू आराम से चला लिया यार, को चोट खा लेगा, ये तो सज गई थोड़ा में, ये या तो और गलवा लेंगे इसके बाबू, बाद। चौथा गेर इसका गलता नहीं, तीसरा गेर मैं 30 तो ऊपर जानती नहीं, या कड़ै भाजे थी। तो फिर या ऊँ खामखा में पड़ गई, बकवास करना रहा। बाबू, तन्ने भी रहा है। देख, बाहर ले लेके ना इसमें हवा थी, ना इसका ब्रेक था। ये ब्रेक भाई ठीक करवा के लाया, यो भी ब्रेक है। स्टार्ट करूँ, तेल खत्म हो गया। किमे फायदा कोनी, समझ गया, मैं तो इन बातां ने कोनी गोळदा। अरे तेरी माँ कहे ना ठीक है, गलत कोनी करनी, समझ गया? अरे यार, मजाक में कोनी लिया रे बात। अच्छा, तो सीरियस हो गया। तो एक काम कर दे। के? एक बुलेट दुआ दे। अरे थारा क्यूकर आणा होया? के बात, पाणी पूणी कोनी पहुंचा के? गर्मी हो रही, बड़ा धोखा ले लें। और नींबू पानी मंगा था जी आपके। पहुंचावां हां भाई। ठीक है। हाँ, ठीक है। मानसू। बाबू, हाँ। नींबू पानी नहीं, कोका कोला मंगा देना। अरे कोका कोला नाइट के, ये भी थोड़े नखरे कोनी करदे, न्यू ले नींबू पानी पी ले, गर्मी का टाइम सै, वो तो ठीक बात कही मेरे, या कोका कोला तो नुकसान नहीं करे सै। अरे बाबू, मेरे खातर मंगा दे। तू के करेगा? मैं नहाऊंगा, पीऊंगा बाबू, तू बावली बात करण लाग रहा। अरे मैं न्यू कहूं निरभाग, पहले नींबू पानी पहुंचा दे इन खातर, किमे एक आधी खोरे खारे ला देंगे ना, ये काम कोनी करेंगे। ये किम्मे ना करदे, सवेरे का ये कुंडी मसाला लाए ना। फिर अपने के आठ सै ठेके पे है, काम करना ही ना, आप तो। फिर बाबू एक बात तो, 6 महीने में जो काम होना तो 2 साल में होगा फिर। हो जाया कर, गर्मी किसी पड़ै है, पड़ै है, तन्नै बेरा है, एक माणस के दो बणन लाग रहे हैं। बाबू एक बात तो, मैं तो ये भी 1 घंटे नहीं खेती काम करा रहा, शिखर दोपहर मेरा किम्मे ना बिगड़ा है। तो करवा तो गाबरू है। फिर? फिर? फिर ये रुपये कौन लेंदे इनकी? रुपये, रुपये ले, आजा, वो नींबू पानी बनवाऊंगा। बनवा दे, मैं पर को ले खड़े आगे ना कड़ ले जाए ना, या भीतर खड़ी करने की ऐसे कोनी, असल में तो इन बाहर खड़ी कर दे। कबाड़ में देवांगे, बुलेट लेवांगे। हाँ, कबाड़ में देगा तो। चल। आराम तै चल लिया कर। ओ बाबू, ते जवान, जवान कर। जवान, जवान कर था, बकवास ना करे तू। तेरी याद आवेगी मन्नै, ये याद के चक्कर में मिस्त्री सीधी सी कर दे। अरे पहलवान है। अरे मानसू भाई, के ज्ञान है? के हाल, तू बता। और? छाया में लेने यार भाई। चल, और सुना दे। बढ़िया गति, तू बता। बस मैं रही तेरी नगरी में गेड़ी। नगरी में गेड़ी, फिर घर कानी आया? घर कानी तो के यार। के हो गया? ओड़ै आ रहे थे मामा कानी। फिर? वा मम्मी चढ़ गई यार सर पे। के बात? किते पां पो निशान तो कोनी दिखते? पां पो के यार, बस पूछे ना, भीतर में लाए रहे पां पो के निशान। बात तो बता, के हुई है? अरे मेरा ब्याह टेक रखा है। ओहो हो, ओ कंग्रेचुलेशन। कंग्रेचुलेशन यार। कंग्रेचुलेशन। इसी की इंग्लिश आवै है घणे, ये चार आंख लाग नू ना हो, समझ नहीं आवै है। समझ गया था तो मैं। बे छोड़ दे, मैं गर्लफ्रेंड थी तेरी। गर्लफ्रेंड बहू ले आऊंगा भाई, गर्लफ्रेंड की के जरूरत है? हाँ, ठीक सै, फिर कोई साली सपटी होगी? करवा दे। साली। फिर ये मंदी आवाज में क्या तो बोल रहा है? तू तो भाई कोनी कराऊं ना बेरा। ना, ना, करवावां है बोल। ना भाई, आप तो कर दे नहीं ब्याह। क्या था? के जरूरी सै? क्या था? तेरे पर के करा ले, हम तो उड़ै टिकड़े खा ले दो, भाभी, भाभी कह के। ना, नू कितने भाई, आप नू कोनी। अच्छा, फिर बता फिर क्या होया? अरे, हम मामा जा रहे थे ना बेरा उड़ै। ड्यूटी पे। हाँ। तो मम्मी आई थी बात खातर कहने। मम्मी बोली, "इसा टाइम सै, उसा टाइम सै, इसा टाइम में तू बात खातर आई।" बता भाई। फिर एक बात बता भाई, अपना घर के अलग है यार। वा तो सही है, अलग तो है। फिर अपना कानी आ जांदे मेरे यार, तो हम तो पराए कर दिए कती। ना, वा बात नहीं यार। और मैं भी दुखी करा क्यों करके ले? के बात हुई? तेजी ला रखी है। हाँ, मिला था, मामा बताओ। और बिना की है, मिस्त्री भी फोन आओगा, भाई, फलानी चीज ल्या, भाई, मटर पनीर की सब्जी खावांगे, क्यों भाई? भाई। और छोरी गा रही है मेरे यार। छेचर भाव इन मिस्त्री। और, हाँ, देख, ये भी खड़े हैं, ये भी काम कोनी करदे ये। हाँ। करड़ा काम है। करड़ा काम यही मिस्त्री है, क्यों मिलते तो है कोनी, मन मर्जी की दिहाड़ी हो रही है, हैं? 700 रुपये। तेरा मीशे मारूंगा। 700 वाले तो कोनी, मारे तो 900 ले भाई। ओ, तारा कम से कम, कम तो सै। मामे ने ठेका भी दे रखी है। ठेका बा तो बस। चल बे घर कानी। भाई, मारा सुमा तो चालू यार, मम्मी और आगे जा ली बे। कई देर होगी उन्हें। यार विकी, घर कानी चल पड़ता, मैं चाय पानी दूं दी। ठीक है भाई, फिर मिलांगे ले। और ब्याह में आ जाइए पक्का। अरे ब्याह में तो आंदे बुआ और ब्याह के जाली मेरे तने बताई भी कोनी। कोई नहीं यार, कोई नहीं। चलो ठीक है। ब्याह में पक्का ना। तोड़ा पहुंच के बस लिकड़ जा। ना ब्याह। ब्याह में आणा है, ये मिस्त्री आड़े ब्याह बना रखा है, 7-8 लाख तो लाग लिया, 10-15 लाख और लाग जाए, ब्याह बन गया सुथरा मारा तो। हाय अंजलि, एक बात बता बेटी, तन्नै छोरी गेल की करी सै बात ना अच्छी लगी? मन्ने के कर दिया? तू न्यू बता, वा रोंदी गई सै, तेरी आत्मा नहीं बली? रोंदी गई है, उसकी किस्मत है, मन्ने बुलाई कोना थी। बुलाई कोना थी, बात नौंदन तो बुलाया भी करें। ये इसी इसी भाभी सै अपनी ननदां के इतने लाड करें सै, ब्याह का चा चढ़्या करे के ले म्हारे भाणजा भाणजी का ब्याह सै, पर तू? हाँ, मैं तो दुश्मन हूँ थारी, मन्ने भूंडी बना के धर दो, नाटते नाटते वो ए काम करे तू। तई मन्ने एक बात बता, बात में जागी कि नहीं? माँ, बार बार मेरा दिमाग तो खराब करे मत। एक बार कहवा चाहे लाख बार कहवा, मैं कोनी जाऊं कती। चंडाली ये सै, अच्छी बात तो कोनी है। हाँ, देवेगी गाल, चंडाली हूँ मैं तो। अरे तो खड़ी हो ले, खड़ी हो ले। मन्ने भी शौक कोनी तेरे धोरे बैठण का, और मेरे तो उल्टी बोलण की कोई जरूरत नहीं है। मैंने कहूँ सु चली जा, ना जबाड़ी पे ऐसा मारूंगी मुक्का। लिकड़ जा। बुढ़ली, छोरी के ऊपर तो अपना नाश करवा लेगी, रोटियां ने भी तरसेगी। ए तू चल, तेरी कचौरियां के बसर कोन्या मैं। ठीक सै, आप पो के खा लिए, के तेरी छोरी खुआ देगी तने? क्यों, मेरे हाथ टूट रहे सैं, और मैं तो बना के तन्ने भी खुआ दूं, जब किसे करम की हो तो, तेरी जबान में रस हो तो। जब बेरा लागेगा, जब ये हाथ पां काम ना करेंगे, जब देखूं कौन पूछेगा तन्ने आके। इतने बड़े बोल ना बोले। सही बोलूं मैं। हाथ पां तो यो जवानां के खराब कर दिया करे सै। टाइम पर मिल रहा होगा, लोगां की बुढ़िया ने जाकर देख क्यूकर पड़ी पड़ी मारे जा रुक्के। उन बुढ़िया में तो कोनी, मेरा मकान सै, किल्ले सै, हर तरह बेसर कोन्या, समझ गई? अर इबकै छोरे के धोरै फोन करूंगी, अक इसने टटीरी आली टांग ठा राखी, कती टेक नहीं रही या। हाँ, म्हारा और जूत बजवा दे, तू तो चाहवे न्यू मैं आड़े तै लिकड़ जाऊं, तेरी छोरी भी न्यू ए चाहवे। हाँ, लिकड़ जा कोनी, तेरी थोबड़ी पै ओले सोले लागन तन्ने तो, अब तो 10 दिन में खुराक मिली जा ना, रैपटे मुक्क्यां की, जिब डटे तू। ना मैं इसे काम करती, और ना इतनी किसे में हिम्मत, जो मेरे ऊपर हाथ ठावैगा कोई। मैंने को सोचा कि मना लेगी, इतना दही बड़े देंदी हाणी बाहर कोनी लगाऊंगी, मैं पकड़ के चोटी मारूंगी धरती में देगी। घणी कोनी बोलै सै, मेरी ए सासू बनन ना होगी। तेरा हो गया बुढ़ापे में दिमाग खराब, दिमाग चाल लिया तेरा। ठीक, जब इतनी बोल रही है ना, घर में सही सुख शांति तै रहा करते, आधा नाश तो इस छोरी ने करवा के धर रखा है। तै भी किसे की छोरी सै, तेरे भी बालक होंगे, अर तै भी किसे का मुंह माथा फूक के आओगी, तेरे पीहर आळा के लेके भेली जागी ना, उस दिन पूछ लूंगी। तो टाइम देख के जाऊंगी मैं, उसकी तरह कोनी मैं, ना मेरा दिमाग इसा। घणी सुधी कोनी सै, हैं? लाग री बिना काम की जबान ना हलाण में, कम तै कम भीतरले तो सोच के देख, के पां ठा के आए थे भाणजा भाणजी। या जंग ना छिड़ रही होती ना, तो राजी खुशी सारे काम होवै। इब मैं कती भी कोनी गेल खड़ी थारे। उड़ै तो छोरा जंग में लड़ै सै, अर आड़ै तन्नै जंग मचा राखी सै। दिखां कुण जीतेगा? अर यो बात तो भरया ए जागा, आज नहीं तो तड़के। मैं जांगी, जीऊं सूं मैं। जिस बात में उसके सगे भाई भाभी ना खड़े होंगे, भरवा लेगी माँ पे बात। आगे भी सारे काम तू ए कर दिए उसके। तेरे बरगी नामेट लुगाई आ जा ना, डंकणी डाकण, वो इसे काम करया करै सै। आगी समझ में? हर पाटड़ा पै तो कोई ना कोई खड़्या जरूर होवेगा। कोई बात ना, आज तू बोल रही है, कल तेरे पाछे तो देखूं कौन सा पीहर रह जाएगा उसका। कौन सी मेरी बेटी के 15 बालक सैं, एक छोरा एक छोरी सै, वो मेरे आगे ब्याह देंगे। छुच्छक मन्ना कर दिए, बात और कर दूंगी। या ले, कर ले सो काम अर भज ले सो राम। ना, उसके बाद तो भाई भाभी की जरूरत कोनी पड़े उसने। तेरे बरगी के क्या ना बारणा आवे थी वा। मैं तो बाट देखूं, कद ममता आओगी, कद टूक खाऊंगी मैं। मैं उसकी बाट देख रही हूँ। भूंडी शकल की, तेरा हाथ का पानी पी के राजी कोनी मेरी बेटी। या तो एक बस भाई का गाइड राखी जाते। तो क्यों मुंह ठा के आई थी आड़े, जब मेरी शक्ल देख कर राजी कोनी तो? मेरी तो भूंडी शकल है। मन्ने तो इसा लागे सै तो यार तो लांडा लांदी दिखे है। हे मालिक, घोर कलयुग आ गया। इसी इसी भाभी भी होया करे के, भाभी के सै, या तो डाकण सै। पर बेटी कानी देख के ना लहू भी बळै सै। बेचारी के तो जाके देवर जिठानियां में कहवेगी, के कुणबा परिवार में बताओगी, हाँ, के बात होई सै, के ना होई सै। अर इसी तावली उल्टे पाईं क्यों आगी? कुणबा तो पूछेगा। लेकिन मैंने के मैं साथ देगी बेचारी, और के करेगी? भाई भावजां की तो फिर भी इज्जत राख्या करै भाण बेटी। उड़ै जाके सारी बात थोड़ी बताओगी, पर मैं तो माँ सूं ना, आत्मा तो बळै सै। के करो हो? किमे खाण खातर देखूं था। अच्छा, खाण खातर देखो थे? हाँ। खा के गए थे थोड़ी देर पहला। भूख सी लाग गई थी, फिर मखा किमे खा ले। फिर मेरे ने बता दे और मैं बना ही पाऊँ, और इतना ही वो था, वो हिमांशु खा गया, चूरमा धर रखा था मैंने। चलो कोई बात नहीं। हाँ। और बना लूँ घर, पकौड़े बना ले, पकौड़े खा ले। मैं पकौड़े तो बना लूंगी। हाँ। एक काम कर। उस ताई धोरै जा, बाला धोरै। ताई बाला धोरै? हाँ, मैं गई थी तो वा रोण लाग रही थी। क्यों, रो क्यां थी? वा ममता नहीं आई थी बात मिलण खातर? आई थी, मन्ने भी देखी थी। फिर बात के है, बात तो बता। आपने बेरा नहीं, उनकै बंदड़ी किसी आ रही है, वो छोरा तो जा रहा फौज में। नुए वा दिन रात ताई गेल लड़ी जा है, निन्ने तो वा ममता आगी बात मिलण खातर, उसके गल में गल गई। अर पूछो ना, बस के भी गंता रहा है। वा छोरी भी रोंदी गई है। हिमांशु ने भी वो छोरा मिला था, हिमांशु भी बतावै था मन्ने बात, बोला मेरी बुआ गेल न्यू न्यू करी उसने। ये तो करड़ा काम हो गया, समझ में कोनी आंदी, करां तो करां के। और ये जब मान ले किमे जाके कहवां, तो न्यू कह देंगे कि भाई दूसरा घर, दूसरा बारणा, तन्ने के पड़ी। और स्याणी एक बात और है, छोरी छाबड़ी तो आया ही करे है, अर भात भी भरने पड़्या करे है। दूसरी बात, भाई उरै सै कोनी, जो उसने समझावां तो बहू ने मैं किमे कह नहीं सकता। हाँ, रही बात, काकी धोरै चल्या जाऊंगा, उसने कह सुनी करांगे। मैं तो इतनी कर सकूँ हूँ, जब वे नहीं जानते तो बात में मरणा ताई भी चल पड़ांगे। मैं भी न्यू कहना चाहूँ थी, ताई ने समझा आइए, थोड़ा उसका कालजा हल्का हो जाएगा। कह दिए, चल वे नहीं तो हम चले जावांगे भाई। अरे, वो कहा करे, स्याणा माणस ही चुगरदा मर हो सै। जो उरां, देख उरां ने छिपकली है, चुरक गई। जा अपनी मान ले तो मरगी, और जो ना माने तो मरगी। क्यों? जा अपनी तो मान ले तो न्यू हो जाए बहू छोरयां के अक बैरानी से काम चल रहा है, और जा अपनी ना माने तो अपना न्यू हो जाए, देख हम गए थे और म्हारी सुनाई को करी ने। चुगरदा मर हो सै। फिर कोई बात कोनी, ले मैं करूंगा बात। न्यू बता। तन्ने तो कोई एतराज नहीं है, जब मैं न्यू कह दूं बात चलांगे। मन्ने एतराज होंदा तो मैं आपने ये बातें क्यों बताऊं? और बेरा कोनी थारे लुगाइयां करड़ा काम हो सै। सारी एक सी ना होंदी। सारी एक सी कोनी होंदी, फिर एक सी भी हो सै। वो कहा करे, तन्ने बेरा, एक रागनी सुना राखी है मन्ने। उसमें कह राखी है, बोला ऊपर तो हो बेर चिकना और मैं गुठली पावे है। ठीक सै, थारी ये भी चिकनी चिकनी बात जरूर हो सै, मगर 1 मिनट में दम करड़ी डाला रंग बदल जाओ। चलो ठीक सै, ले मैं ताई धोरै जा आऊं भाई। जा, जा आइयो। हाँ, या छिपकली दे सारे कासणां में वांडी है, चा पियो तो लाड़ी बना रखी है। वो मेरा काम है, जाओ। और ताई धोरै चले जाओ, ठीक है? और ताई धोरै चले जाओ, मैं न्यू कहूँ, मन्ने भूख लग रही है, पकौड़े हाँ, तो आओगे, इतना अपना पकौड़े बने तैयार पाओगे। और बात बात है, और न्यू घबराइए ना, आप ही चालण ने तैयार हाँ, मैं कुछ कोनी कहूँ, और लुगाइयां बरगी मैं कोनी। तो क्यूकर गई, खर्चा तो मन्ने करना है। ले, मेरे बिना क्यूकर कर लेगा, करके दिखा ने। अच्छा, ठीक सै, कोई बात नहीं, तेरी मानना है, ठीक सै। हाँ, ठीक है। जाऊँ मैं? ना जा। ले, चारों तो नणदां के सूट होगे, सासू का भी हो गया एक, देवर जेठां का, सबका कर दिया। पर देख, हे मालिक, मानू बेटा मजबूर सै, ना आया, पर भाण भाई तो एक ओदर के लोटे होड़े, एक खून। अर भाभी, भाभी तो इसी होया करे, भाई की सारी थोक पूर दिया करे, पर म्हारी, म्हारी तो चांदणी छोरी के पाए मेटणा चाहो सै, पर मैं मेरी बेटी ने क्यूकर नीचा देखण दूंगी? मैं तो जीऊं सूं ने, काल ने कुणबा परिवार, उसकी द्योर जिठानी, उसके रिश्तेदार न्यू कह देंगे, तेरे कोई पाटड़े पे खड़्या होड़िया कोनी पाया। हे मालिक, कोई बाप, कोई माँ भात में जांदी देखी नहीं थी, पर इसे ने तो कलयुग कहवे भगवान, यो है तो सब वो कलयुग। मैं जाऊंगी मेरी बेटी के। पर स्याणे माणस न्यू कह्या करे सै, बेटी के घर माँ का आणा हो सै दुख बीमारी में। हे मेरी लाडो, मैं आऊंगी, तन्ने बिसर ना रहने दूं। काकी, के बात? न्यू क्यूकर? बेटा, बहू साफ नाटगी, अक मैं भात में ना जाऊं, अर ना हमने भात भरना, अर ना तेरी छोरी की, ना तेरे जमाई की, मन्ने कोई जरूरत कोनी। काकी, तू कह्या करदी, बोल्या रे पवन, तू मेरी कोख ते जन्म कोनी ले रह्या, तेरे मेरे बालकां बरगा है। आज यो बालक दूर हो गया, एक बार कह के तो देखदी। अक पवन रे, तेरी बेबे का भात सै, ममता मेरी भाण कोनी के, के बात? बेटा, तेरी भाण जरूर सै, अर तन्ने बेरा सै ना, मेरे बहू किसी चिंडाली आ रही सै, वा सारा गाम में जनाजा काढ के धर देगी। अर बेटा, तन्ने कह दी ना, तो तन्ने करे दिया। बस, मैं थारे ऊपर भी किसे ढाल की कोई ठेस ना पहुंचाना चाहती। काकी, हाथ जोड़ूं तेरे आगे, धर्म का काम सै। स्याणे माणस कह्या करे, अक धर्म की जड़ हरी हो सै। अर काकी, एक फर्ज भाण का मन्ने पूरा कर लेण दे। हाँ बेटा, ना, यो फर्ज तो मैं पूरा करूंगी। मन्नै पैदा करी थी ना, तो मैं सारे फर्ज पूरे करूंगी। रही बात बेटा, सारा गाम में तड़के मेरे बेटे नै कोई नहीं बोलण देगा। कह देंगे, भात तो पड़ोसी भरदे हांडै सै, अर वो अपनी नौकरी की लाग रही सै उसनै। ना बेटा। वाह, वाह माँ, वाह, तन्नै सैल्यूट है। एक तरफ तो बेटी का दुख और दूसरी तरफ अपने बेटे की बुराई भी बर्दाश्त कोनी कर सकै। इस बात की चिंता सतावै है कि मेरे बेटे नै कोई बोलण कोनी देगा। वाह माँ, वाह। सच कहा किसे नै, अक माँ तो ममता का सागर हो है, अर आज वो सागर देख भी लिया, आंख्यां तै नीर बहावै है, फेर बेटे की चिंता ही भी सतावै है। अक कोई मेरे बेटे नै कदे बोलण ना दे, मेरे बेटे की नीची नाड़ ना हो जा। अर भाइयो, स्याणे माणस कहा करैं, अक बाप के घर बेटी का आणा हो सै दुख बीमारी में, our new आ गया लाचारी में, अक लाडो कोई आवणिया कोनी था। भाई बाप तो सै कोनी, अर या माँ लाचारी, मजबूरी, कहा करैं ना पर्वत तै भारी। आज इस माँ नै है ना पर्वत तै भारी होगी। अर भाई माफ कर दियो रे। इस स्टोरी में यो दिखाण की कोशिश करी है, अक कई बार है ना, अक माँ इतनी मजबूर हो जाए है, अक खून के आंसू रोवै है। कोई भी बहू, कोई भी बेटा माँ नै न्यू ना रुवाइयो जो इस स्टोरी में रोई है। इस माँ नै देख लो कितनी चिंता है। अक बेटी के पाटड़े पै जे कोई नहीं गया तो मेरी बेटी नै कोई बोलण कोनी देगा, अर जे कोई और भात भरण चल्या गया तो बेटे नै कोनी बोलण देगा। मैं तो या कहूँ हूँ, अक भाई मेरा माँ नहीं है, मगर इस कलाकारी के माध्यम मन्नै सब के मिल गया।